माई बाबू के ना जुड़ल भैंस गरु त ई होत खा हो का रे बारे नीचा देले बनी हे तेरे लस लस ले मुहा मत इहु खाता उहु खाता दोनों न खाता त ले रुगवा उठा ले ले है सो खाइल रुगवा का हो हां ले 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 जा तनी तकिया में डाल के भर दे में के हां का नीचे देले बनी खा का जलत के ले बनी बिस्कुट खिलावत ना आदमी के जुटत नहीं खे ई करा काम हती जे के पोसले बानी जब आवे लगनी ना त माई हमके उठा के दस के ले जो ल त ल खा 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 ठुसा ल ना ल कोई बचवा बेकार है इन्होंने बांट दी है ना बचबो रही तो कितना निक लागी ले रे सुन ल खा खा ना ल ल जारे दिल बड़ा लेट हो रे अभी तक ना आइलन तो फोन करा के ना फोन तो नहीं आई तो नहीं कहां गइल बड़ा और फोन तो नहीं जाना तो नहीं का करे बाजारे गइल ह फोन नहीं के लगत ना ल हो मोबाइल बा दीदी अरे के बैठल होई हन हां दोस्त वैसे ही करना कुबेरा उबेरा आवेला स्कूल में पास बैठल हुई हन ल ना ना मु बाजारे जाते जीत तर देने तो थी से नहीं था ना दिल के तू बाजार जाके जीत कर ललू हो हां तो ले जाए के चाहिए वो दादा हमनी घर में ही कुल ना होला आज तक तो हमनी के बाजार ना ले गेल तारा के लिया चाहिए हन हमनी के घर से निकलबे ना कहीं तू कैसे निकल मन है तो ले जाए के चाहिए बाबा जी के अच्छा जाए दो बोल दे फोन में लगाई ना जी फोन बता फोन लगाई ना अभी तक ना आइलन रुको हो फोन लगाते दीदी बतेली लागी तब नु तरस नहीं लगाते इनका से लग जाई बताओ मोबाइल देती ना नहीं तेरा दर्द देख आज हन इंतजार कर तू खा लो ना तू जा जा खा लो आज हन जा भाभी भाभी जा हो जा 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 आ गेलन बाबू जी जा जा तुम दिखा नहीं इतना आदे नहीं अरे हट तू हट ना हट आई जला हट जा अरे जमन से ऐसे जा बोलो साली जी ये क्या हो गई बाबू जी का हो गइल तू बुझाते नहीं थे हां डिस्टर्ब मत कर का हो गइल बताई तब ना फोनवा का कर देनी फेंक देनी का काहे सूत गइनी जी ए छोटकी खाना लाओ रे अरे खाना ना गीता भइल खाना ना खाए डिस्टर्ब अरे उठे तो खा ली दो रोटी फिर सो अरे रोटी खाना खा ली अरे जा लो ना का हमार माथा चटले बाड़ू ए दीदी चली सुते ई दोनों मरद में रह के रह दिया अभी फूला फूली करले बड़न बोरे बोरे दोनों बातें करे लगी हैं अरे बताई गीता भइल अरे जा जले ते तू खा ली तू खेबू पता है रात में उपास ना सुतल जाला ए तो रोटी खा ली अरे भूत नहीं थे तो अब सूती रहब हमेशा हम सूती रहब